हरिओम राधे कृष्णा। आजकल समाज में आप देखते हैं कि बच्चा लोग पढ़ने चला जाता है, पढ़ लिख करके आता है तो गुड मॉर्निंग करने का, गुड आफ्टरनून, गुड इवनिंग करने का लत पकड़ लेता है। उसी तरह से एक बच्चा पढ़ करके आता है, अपने दादा को गुड मॉर्निंग कहता है तो उनके दादाजी समझ नहीं पाते हैं कि भाई देहात में तो गुड मॉर्निंग चलता नहीं है। तो सोच रहे हैं कि हमारा पोता हमको पैर छू करके प्रणाम क्यों नहीं किया। तो उस संदर्भ में एक रचना की गई है जिसको सुना जाए, जिसको भोजपुरी में प्रयास किया गया है कि पढ़ाई और दानाई में कितना अंतर होता है। आजकल पढ़ाई लोग पढ़ा रहा है, दानाई की पढ़ाई भी बहुत जरूरी है। जौना पढ़ाई में दानाई न बाटे हो, जौना पढ़ाई में दानाई न बाटे, उ पढ़ाई पढ़ाई न बाटे। जौना पढ़ाई में दानाई न बाटे, उ पढ़ाई पढ़ाई न बाटे। जब जन्म भइल ललना के, तब खुशी भइल बलमा के, ई बधाई बधाई न बाटे। जैसे कुल के बड़ाई न बाटे। जब जन्म भइल ललना के, तब खुशी भइल बलमा के, ई बधाई बधाई न बाटे। जैसे कुल के बड़ाई न बाटे, उ पढ़ाई पढ़ाई न बाटे। जौना पढ़ाई में दनाई न बाटे। बीमारी होला फिर दवाई होला, लोगन के दिल के दुआ साथे होला। माई गोदी में सुतावे अपना साथे, कबो हमके हंसावे कबो डांटे। ओ बीमारी होला फिर दवाई होला, लोगन के दिल के दुआ साथे होला। माई गोदी में सुतावे अपना साथे, कबो हमके हंसावे कबो डांटे। उ पढ़ाई पढ़ाई न बाटे, जौना पढ़ाई में दनाई न बाटे। दादी चंदा मामा के बुलावे, दादा बाजार से मिठाई लावे, घुट घुट बबुआ के मुंह में खिलावे। कोई जागे कोई सुत जावे। दादी चंदा मामा के बुलावे, दादा बाजार से मिठाई लावे, घुट घुट बबुआ के मुंह में खिलावे। कोई जागे कोई सुते जावे, उ पढ़ाई पढ़ाई न बाटे। जौना पढ़ाई में दनाई न बाटे, हो पढ़ाई पढ़ाई न बाटे। जौना पढ़ाई में दनाई न बाटे, जौना पढ़ाई में दनाई न बाटे। हरिओम, हर हर महादेव।